एक पहाड़ी म एक सुग्घर घर रहय। छोट घर, सुग्घर घर, शांत वातावरण। ओ घर म किशन अउ ओकर पत्नी राधा ह रहय। अपन घर के तीर खेती बाड़ी करय, जियय खाय सुग्घर भइया। एक दिन राधा ह किशन ल कथे, "देखा तो, ओ दूर पहाड़ी म एक ठी घर ह सूरज के रोशनी म कतका चमकत हे, एकदम सोन बरोबर चमकत हे जी। मोर मन हो जाथे, ओही सुग्घर घर म न रतेन, बहुत मजा आतिस, अच्छा लगतिस।" त किशन कथे, "राधा, त रोज रोज वही घर के बारे म कथस के बहुत सुग्घर हे, सूरज के रोशनी म अति चमकत हे, दुरिहा ले ओइसने लगथे कहत हे। तीर म जाके देखबे न, त हमरो घर अतका सुग्घर नइ होही।" त राधा का कथे, "तभो ले जी, ओ घर ह चमकबेच करत हे," कहत हे। त एक दिन राधा ला पता चलिस कि ओ घर ह बिकत हे। ओ ह अति खुश होइस, सोचत हे, "मोर मन के सपना पूरा हो जाही।" राधा ह किशन ला कथे, "ओ घर ह बिकत हे, ले लिही का?" त किशन कथे, "लेहे ला ले लेबो, फेर पइसा कहाँ हे रे दादा?" त राधा कथे, "हमन अपन घर ला बेच देथन, त हम ओही ला ले लेबो," कहत हे, "हमर सपना पूरा हो जाही।" फेर राधा अउ किशन अपन घर का बेच दिहिन अउ ओही घर का ले लिहिस, जेन ह अब्बड़ चमकत रहय। अब नवा घर म आके देखिस, त कहत हे, "ए हे, ए तो अपन पुरानो घर असन नइ हे जी।" त किशन कथे, "अरे, यही बात का तो तोला कहत रहें कि दूर के ढोल ह सुहाना लगथे, हैं? वो धुरिहा ले चमकत रहिसे।" त राधा ह, "हाँ, सही कहा," कहत हे। तहले राधा ह ना, अब ओही घर म रहे लागिस। तहाँ एक दिन फेर एक ठी धुरिहा ले एक ठी घर का देखथे। तहाँ फेर कहत हे अपन पति ला, "ए, देखा तो, देखा तो।" "काय, काय?" "अरे, देखा तो, ओ घर ह भारी चमकत हे।" त किशन ह फेर ओ घर ल देखिस, अटकरिस, तहाँ कथे, "अरे पगली, अरे ओही ह तो हमर पुराना घर हे ओ, हैं?" अब त कहानी म ई शिक्षा हे रे भइया, के संगवारी हो, अक्सर मनखे मन ना अपन पास के चीज ला अवहेलना करथे, अनादर करथे, अउ जेन धुरिहा म रथे ना, ओला पाना चाहथे, जबकि तोर पास हे, ओहू ह कोई कम नइ हे। अपन घर दुरा, चीज बस, साइकिल, गाड़ी, नता रिश्ता, पति पत्नी, लइकन बच्चन, सब सुग्घर हे, कोकरो ले कम नइ हे। लेकिन हमन अपन तीर म रथे न, तो ओतका ओकर इज्जत नइ करी। त ए कहानी म बताए गए हे कि हमर पास म जेन हे, ओह कोकरो ले कम नइ हे, ओकर कभी भी अवहेलना, अनादर नइ करना चाही। दार भात चुरगे, मोर किस्सा पुरगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।